नमस्कार। आज रे व्याख्यान में मरवणी रो कुरजां रे साथे संवाद वर्णन। उणी ज व्याख्यान री कड़ी में आज रो व्याख्यान है कि मरवणी प्रीतम ढोला रो संदेश कुरजां रे माध्यम सूं पुगावणी चावे और वे कहवे कि थे उत्तर दिशि उपराटियां, दक्षिण सामैया, कुरजां एक संदेशड़ो ढोला ने कहिया। मरवणी री आ परवसता है, एक अठे कई तरह रा सवाल उठे कि कांई उणने इतनी परवसता है, कांई वा आपरी बात ने ढोला तक पुगावण रे मायने समर्थ नी है, कांई उणरा माता पिता, उणरे ब्याव और उणरी परिस्थितियां ने भूल गया है, कांई एक राजकुंवरी आपरी बात आपरा प्रीतम तक पुगावण रे मायने पंछियां री मदद क्यों लेवणी पड़ री है उणने? कदी डाढियां री मदद ले, कदी पपैया ने कहवे, कदी कुरजां ने कहवे, तो ओ कांई कारण है? इण तरह रा कई सवाल हिये रे मायने उठे पाठक रे। तो ए कई सवाल है जकां रो पड़ुत्तर एक ही है कि ओ एक लोक काव्य है। मरवणी राजकुंवरी होण रे साथे, बा पुगल री राजकुंवरी है, पण उणरे साथे ओ एक लोक काव्य है, ढोला मारू रा दूहा लोक काव्य प्रेमाख्यान है और लोक नायिका है मरवणी। उणरी भावनावां लोक री सब विरहणियां री भावनावां साथे जुड़ियोड़ी है। लोक व्यवहार री दीठ सांवटी होवे, पूरी प्रकृति में उणरा भाव रमिया करे। पंछियां रे साथे लोक रो आदू संबंध रियो है। मरवणी लोक विरहणी रे ज्यूं कुरजां रे साथे आपरो तादात्म्य थिरपती थकी उणां री पीड़ ने खुद सूं और खुद री पीड़ ने उणां री पीड़ सूं जोड़ और कुरजां रे साथे वा बंतळ करे। वा संवेदनावां तो जगावे ही है, वो जो भाव है वो संवेदनावां जगावे, इणरे साथे ही मानवी भावां री गहराई और विरह री भावाभिव्यक्ति री सींव ही थिरपे ओ ढोला मारू रा दूहा काव्य, क्योंकि ओ लोक काव्य है और लोक काव्य रे रूप रे मायने ओ भावां री गहराई, विरह री भावाभिव्यक्ति उणरी सींव थिरपे। कुरजां जाणे मरवणी री बोली समझ गई वे और वे कहवे कि मैं मिनख होवां तो मुंडे सूं बोल और थारी बात ने, थारा संदेश ने या आपरी बात ने कह दां। आ थारो संदेश मुख सूं कह सकां, पण मैं तो पंछी हां, इण वास्ते थारो जो भी संदेश वे, म्हारे पंख्यां रे माथे थूं, पांखां रे माथे लिख दे। प्रीतम रो जिको ही संदेश भेजणो है, वो म्हारी पांखड़ियां रे माथे थूं लिख दे। कुरजां कांई कह री, इण भाव रो दूहो है। माणस हवां त मुख चवां, मैं छां कुंजड़ियां, प्रियू संदेशो पाठ विसु, लिख दे पांखड़ियां। थारा प्रीतम ने जो भी संदेश भेजणो है, थूं म्हारी पांखड़ियां रे माथे लिख दे, क्योंकि मैं माणस कोनी हां, मैं मिनख कोनी हां, मिनखां री बोली नी जाणां, इण वास्ते मैं मुंडे सूं बोलन थारो संदेश किकर सुणावांला, ढोला तांई किकर पुगावांला, तो म्हारी पांख्यां माथे तू संदेश लिख दे। मरवणी कांई कहवे, पांखे पाणी थांहरई, जळी काजळ गळियां, सैणां तणा संदेशड़ा मुख वचने कहिया। थारे पांख्यां रे माथे तो पाणी रेवे, क्योंकि कुरजां रो और पाणी रो नातो है, संबंध है। वे जठे भी जावेला तो वे पाणी रे मायने उतरेला, पाणी रे किनारे वेला, तो उठे पाणी लागता ही वा स्याही तो गळ जावेला, अक्षर मिट जावेला, आखर मिट जावेला। तो पांख्यां माथलो ओ संदेश है वो मिट जावेला पाणी लागता ही, क्योंकि स्याही पाणी रे साथे पाणी पड़िया गळ जावे। हे कुरजां, सज्जनां रा संदेशड़ा, सज्जनां रा संदेश तो मुख सूं कहवायोड़ा हीज आछा है। कुरजां और मरवणी री बंतळ चालती ही उणीज बगत सरवर कने चुगती कुरजां रे कोई शिकारी तीर छोड़ियो, पण कुरजां रे अंतर मन रे मायने जो मिनख रो सिक्स्थ सेंस काम करे, उण ढंग सूं ही और पशु पंखेरुआं रे मन रे मायने भी अंतर मन में अपने आप ही इण तरह रो एक भय, इतनी समझ आ जावे और अंतर मन चेत गो वांरो और एक संकेत वांने मिल गो, वे समझ गई और तीर आवण सूं पहली ही आपरी पंखड़ियां ने संवार और वे आगे रे वास्ते उड़ गई। मरवणी देखती रही, उणरे विरह री पीड़ तो सजळ ही, वा ज्यूं त्यूं ढोला ने याद करे और ज्यूं ढोला ने याद करे त्यूं त्यूं ही विरह रा बाण उणरे लागे, विरह रा तीर उणरे काळजे रे मायने लागे। कुरजां ने उड़ता देख और कल्पना करे कि जे म्हारे ही पंख वेवता, म्हारे ही पांखड़ियां वेवती, तो मैं ही म्हारे प्रीतम सूं मिल लेवती और मन रे मायने मने धीरज आ जावतो। अठे दो अर्थ निकळे इण दूहे रा। एक तो प्रीतम सूं मिल लेती जणे धीरज आ जाणो, और दूजो कांई है, पंख हुवई तो जाय मिली, मना बंधाणा धीर। इणमें दूजो भाव ओ है कि पांख्यां री बात तो निराधार है, आ कल्पना मात्र है। इण वास्ते कल्पना लोक सूं निकळ और वा मन ने धीरज बंधावे, नेछो कर लेवे। दो चीज है, एक तो प्रीतम सूं मिलने और मैं धीरज धारण कर लेती, और दूजो है कि ओ सब कल्पना लोक है, न तो कोई पंख वेवेला, न कोई बात, और आप अपने आप आपरा हिये ने हेटो कर दियो और वा नेछो कर लियो, मन ने आपरा समझाय दियो, अपने आप ही धीरज कर लियो, क्योंकि कल्पना लोक सूं मरवणी बारे आयगी। अब वा कांई कहवे आगे, देह विधाता पंखड़ी मिली मिली आवऊं नित। अब विधाता ने कहवे मरवणी, विधना सूं अरदास करे और कहवे कि हे विधाता, मने पांख्यां दे दो, आ कुरजां रे ज्यूं मने ही पांख्यां दे दो, और कठी बस नी चाले। तो वा विधाता हूँ अरदास करे और कहवे कि हे विधाता, मने थूं पांख दे दे, जिणसूं मैं रोज रोज प्रीतम ढोला सूं मिल और आ सकूं। एक विरहणी री मोटी आस प्रीतम सूं मेल है। उणरा जतन करती मारवणी भगवान सूं पांख्यां मांगे, पण दूजे ही खिण वा आपरा विचार बदळ देवे, आपरे भाग रो लेखो लेवे, उण मार्ग ने बदळ देवे, विचारां रो मार्ग उणरो बदळी जावे और वा आपरे भाग रो लेखो करती कहवे कि पांखड़ियां होवण सूं कांई होवे, भाग रे मायने कई बाधावां लिख्योड़ी है, म्हारो भाग हीज आडा फिर रिया है, तो भाग हीज म्हारा माठा है, जणे ए पांख्यां म्हारी मदद कीकर करेला? और वा उदाहरण किणरो देवे, चकवी रे घणी पांख्यां वेवे, पण विधाता रा अंक एड़ा ही है कि वा रात रा चकवे सूं मिल नी सके और मिलण रा चाव में वा रात भर रुदन करती रहवे। अब आप चकवी री उण भावनावां रे साथे खुद रे उण पीड़ा ने मरवणी जोड़ दियो है। इण भांत वा देव मनावे, भाग ने वळू करण री खपत करे कि ओ भाग म्हारे पक्ष में वे जावे, पख में वे जावे। भाग भरोसे आपरा मिलण ने छोड़े तो ही कीकर, भाग भरोसे भी वा रहवणी नी चावे। लोक नायिका है, क्योंकि विने लागे कि भाग रे भरोसे नी रहणो है, मने कर्म भी करणो है, कर्म री प्रधानता है जगत रे मायने, मने कुछ प्रयास करणो है, जतन करणो है। तो भाग भरोसे ही आप खुद ने वा छोड़ नी सके। वा तय करे कि अबे भलाई प्रीतम रे और म्हारे बिचाळे मार्ग री अबखायां है, आडा डूंगर है, सरवर है, वन है, पण प्रीतम सूं मिलण रो एक ही आधार है कि वाने मन रे मायने बसांद राखूं। और वा तुरंत समझ गई मरवणी कि प्रीतम सूं मिलण रो एक हीज आधार है कि मन में वाने राखूं, आपरा हिया सूं एक पल ही उणां री याद ने मैं जावण नी दूं, काळजा रे मायने मांड राखूं। ज्यूं चकवी दिन री बगत रे मायने एक पल वास्ते ही चकवा सूं न्यारी नी रहवे, ठीक उणीज भांत मरवणी आपरे प्रीतम री याद ने हिये सूं न्यारी नी करणी चावे। मरवणी रे कने आपरा प्रीतम ने याद करण रा कई साधन है। वा कहवे कि ए पर्वत मने अठे ऊभा दिखे है, सामी डूंगर दिखे है, ज्यूं म्हारा प्रीतम म्हारे सामी होता तो मैं एकटक वाने देखती रहती, बिना पलक झपकियां। ज्यूं ए पर्वत है, पर्वत री जगह अगर म्हारा प्रीतम ऊभा वेता तो मैं एकटक वाने निहारती रहती। म्हारा नयन उणां रे माथे ही लागोड़ा रहता। और वा उदाहरण किणरो देवे कि ज्यूं भंवरो है फूलां री बाड़ी ने देख और लुभावतो रहवे, उणरी निजर फूलां रे माथे ही रहवे, ज्यूं ही मैं म्हारे प्रीतम रे माथे मीट गड़ायोड़ी वाने ही देखती रहती, वाने ही निहारती रहती। और ओ दूहो है, एक इण तरह रो दूहो है जिणमें और वा किण जतन सूं आपरा प्रीतम सूं मिलण री आस राखे। जिण देसे सज्जण वसही, तिण दिसि वज्जउ वाव। उवां लग्गी मो लग्गसी, ऊ ही लाख पसाव। मरवणी रो कई भाव है इण मायने। वा कहवे, हवा ने कहवे, बायरा ने कहवे, हवा ने कहवे कि हे वायु, तू उण दिशा रे मायने बाज, जिण दिशा रे मायने म्हारा प्रीतम बसे, म्हारा प्रीतम रो रहवास है, उण दिशा सूं तू जद बाजेला और उण दिशा सूं तू आवेला तो वाने परस करने आवेला, और पछे वाईज हवा जद मने परस करेला तो वो म्हारे प्रीतम सूं मिलण रे जैड़ो हीज सुख मने मिलेला। ओ मिलण नो सुख रो अवसर होवेला जद वा हवा म्हारे प्रीतम ने परस करने मने परस करेला। म्हारे वास्ते तो ओई लाख पसाव है। कहवण रो अर्थ अठे मारवणी रे वास्ते वो हीज प्रकृति रो वरदान है, क्योंकि हवा प्रकृति री दियोड़ी नेमत है। प्रकृति रो वरदान वेला मरवणी रे वास्ते वो सम्मान, वो हीज एक सम्मान री बात वेवेला और मोटो किरियावर होवेला प्रकृति रो। जे बायरे सूं ही प्रीतम रो परस होय जावे तो मरवणी रे वास्ते ओ मोटे सुख री बात वेवेला। एक विरहणी नायिका री कांई मांग है, कांई आस है, कांई कामना है, ए भाव इण विरह काव्य री माठ है। मिलण रा भाव में समर्पण तो देखो के मारवणी काग ने कहवे, कौवा ने कहवे, हे काग, जे तू प्रीतम सूं मिलाय दे, तो मिलण री बधाई में वा कांई देवे? मिलण री बधाई तू दे देवे, प्रीतम आयगा है, बधाई तू मने दे दे, तो बदले में मारो काळजो मैं काढ़ और थने भोजन स्वरूप दे दूंला। प्रीतम रे आवण री बधाई सूं ही वा कागला ने काळजो काढ़न देवण ने तैयार वे जावे। ओ है विरहणी रो समर्पण और प्रीत रो हेत रो उछाव। ओ एक दूहो इण भांत है, कौवा द्यूं बधाइयां प्रीतम मेळई मुझ, काढ़ि कळेजो आपणो भोजन द्यूंली तुझ। इण भांत मारवणी ढोला ने याद करती सोवे, सोवे तो सपनो आवे और सपना रे मायने ढोलो आवे और तुरंत ज्यूं ढोला ने आयोड़ो देखे तो उणरी नींद ओजग जावे, नींद जाग जावे और ज्यूं ही जागे तो सपनो टूट जावे और ढोलो निजर नी आवे। तो ओ सपनो तो सपनो है, ओ सपनो साच कद वेवे? सपना में आवण सूं मारवणी रो जागणो, प्रीतम ने नी देख और पाछो सोवणो, फेर जागणो, इण तरह सूं पूरी रात वा बितावे, पूरी रात यूं ज गमावे। ओ है मरवणी रो विरह वर्णन, जिण रे मायने वा प्रीतम रे बिछोह री, वियोग री पीड़ा ने कदेई पंछियां रे साथे, तो कदेई प्रकृति रे साथे, तो कदेई कुदरत रा लेख रे साथे उजागर करे। नमस्कार।